हेलो माय डियर स्टूडेंट्स वेलकम बैक टू आवर चैनल अष्टम श्रेणी पिला माने आज आम तुम साहित्य सुरभि बहिर जो द्वितीय अध्याय बा पाठ 2 रही विहंग विप्लव गल्प तो तार अभ्यास रे थिबा समस्त प्रश्न उत्तर गुड़िक आज आम ये भिडियो देखा। ठीक अच्छे तो देख पाठ्य अंतर्गत मो बुझे करे रही निम्नलिखित प्रश्नर उपयुक्त उत्तर पाखरे तारा चिन्ह देव। तो 1 नंबर प्रश्न माँ हलदी बसंत मुंडरे कहीं चिंता माड़ी पड़ुछि। तो यार उत्तर हेब ऑप्शन क बसंत ऋतु अल्प किछि दिन मध्य चली जीवो। तो आ पाखरे तारका चिन्ह दब। तापर 2 नंबर क्वेश्चन तो 2 नंबर क्वेश्चन रही बुढ़ा माकड़ कहा बसार छाई माड़े नाही। तो यार उत्तर हेब ऑप्शन क डामरा काउर। तो इस जगह तारा चिन्ह दब। तापर 3 नंबर प्रश्न तो 3 नंबर प्रश्न रही निम्नलिखित चढ़ई मानक मध्यरे क्यों चढ़ई गायक जातिर। तो यार उत्तर हेब ऑप्शन ग हलदी बसंत। तो तारा चिन्ह दब। 4 नंबर प्रश्न पक्षी जातिर सभ्यता संस्कृति शिल्पी मानक द्वारा बंची एकथा किए कहिछि। तो एकथा किए कहिछि। तो यार उत्तर हेब एकथा काऊ कहिछि। तेटारे तारा चिन्ह दब। तो तापर 5 नंबर तो 5 नंबर क्वेश्चन रही समग्र वसुधा आमर जन्मभूमि आमे काहाकू पर बोली भाबू नाहू पठित गल्पर एकथा किए कहिछि। तो एकथा किए कहिछि एकथा हलदी बसंत कहिछि। तापर 6 नंबर चढ़ई मानक मध्यरे केउ चढ़ई भल लोकी करी कली कजिया मेंटाई दिए। तो कथा किए कहिछि। तार उत्तर कौन हेबो। तार उत्तर हेबो ऑप्शन ग कजलपाती। तापर 7 नंबर तो 7 नंबर क्वेश्चन रही हलदी बसंत पाई राजांक दरबार रे किए ओकिलाती करिथिला। तार उत्तर हेबो काऊ ओकिलाती करिथिला। तो तारका चिन्ह दब। तापर 8 नंबर क्वेश्चन तो 8 नंबर क्वेश्चन रही प्रथमे राजांकर क्यों राय शुणी चढ़ई माने आनंदरे बोबेई उठिले। तो यार उत्तर हेब ऑप्शन ग दोषी बुढ़ा मानकठू कठिन दंड दियाजिबो। तो तारा चिन्ह करिवो। 9 नंबर राजा निजर राय बदलाई देबार कारण कौन। तो यार उत्तर हेब ऑप्शन घ हेजिबार सठिक उत्तर लांच स्वरूप गोटे पाचिला पणसर लोभ जोगु। तो तारा चिन्ह दब। तापर 10 नंबर केउथिपाई चढ़ई माने आहुरी रागी जाई राजा मंत्री और राज कर्मचारी मानकू खुंपिबाकू लागिले। तो यार उत्तर हेब ऑप्शन घ हेजिबार सठिक उत्तर बुढ़ा माकड़ भल्लुक महाराजंकू पणस खोसा खुआइबार देखी। तो तापर देख मिलीमिशी जोड़िबा। तो मिलीमिशी जो जोड़िबा रही तो तुम मैंने पढ़ीदब है। तो ये जो बाम पटे जो देछि वाक्य तो ये गोटे वाक्य देछि डाण पटे अर्थ देछि। तो यही वाक्यटीर सठिक अर्थ कौटा हेब तुम मैंने गारटाणी जोड़। तो प्रथम 1 नंबर जेते काकुड़ी मिनती कहले भी बुढ़ा माकड़ ता कथा शुणवाक ना। तो यार सठिक अर्थ हम ऑप्शन खटा हम तुम मैंने जोड़ीदब। तापर 2 नंबर तो 2 नंबर रही से तो बुढ़ा माकड़ आम बसार छाई माड़े ना। तो यार सठिक अर्थ हम ऑप्शन कटा हम डामरा काउर आक्रमण को। तापर 3 नंबर तो 3 नंबर क्वेश्चन रही आजिकाली तो तुम मानकर कच्चे बार। तो यार सठिक उत्तर हम सठिक अर्थ हम ऑप्शन खटा हम गाढ़िया पोखरीर पानी। तो 4 नंबर जोर जार मुलक तार। तो यार सठिक अर्थ हेब ऑप्शन ख सॉरी ऑप्शन क शक्तिशाली ही आधिपत्य विस्तार करिथाए एउडिक। तापर 5 नंबर तो 5 नंबर हम कजलपातीर सबु कथा तार एकान पशि सेकान बाहरी गला। तो यार सठिक अर्थ हम ऑप्शन ख। तापर 6 नंबर
आग पछकू चाही विचार नकले विचार एक तरफा हो जाबार आशंका रही। तो यार सठिक अर्थ है ऑप्शन क बुझी विचारी स्थिर। ठीक अच्छे। तो तापर देख तो वाक्य गुड़िक उपर आलोचना करिवो हैला। तो पठित गपरू केते गुडी वाक्य निम्न दिखाई सेगुड़ी को मन दे पढ़ा और ता विषय चिंता करी यार अर्थ सरल भावे निज निज मध्य आलोचना कर लिखिए। माने गुड़िक सरल अर्थ करे रही प्रश्न क्यों ए पर घर भंगा बुढ़ा माकड़ तो मूलरू बसा रखाई देउ नाही। तो गुड़िक सरल अर्थ। तो प्रथम लिखिब किंतु ए देउ नाही, किंतु ए डडर देउ नाही। उक्त पद्यांशटी अष्टम श्रेणी साहित्य सुरभि पुस्तकर विहंग विप्लव विषय उद्धृत। एठारे लेखक बुढ़ा माकड़ किपरि हलदी बसंतर बसा बारंबार भांगी देउची सेही प्रसंग वर्णना करिसंती। हलदी बसंत 3 थर आंब गछ डाଳରେ बसा बांधिले भी बुढ़ा माकड़ सेई डाଳରେ डेई ता बसा को भांगी देउची। जेते काकुति मिनती करी कहिले भी बुढ़ा माकड़ ता कथा शुणु नाही। माँ हलदी बसंत मुंडरे चिंता माड़ी पड़ुची। तो बसंत ऋतु आउ केते दिन रहिबो, से अंडा देव केबे आउ छुआ फुटिबे केबे, घर भंगा बुढ़ा माकड़ मूलरू बसा बांधिबाकू देउ नाही। माँ हलदी बसंतर चिंता को लेखक सुंदर भावे प्रकाश करिसंती। तो तापरे ख नंबर नाही हो मनीष पेट कुत सबु नियंट पड़िलाणी गाड़िया पोखरी रे आजिकाली कुची गेंडाटीए भी मिलवा कष्टकर। तो यार उत्तर कौन लिखिब नाही ओ डड कष्टकर। उक्त गद्यांशटी अष्टम श्रेणी साहित्य सुरभि पुस्तकर विहंग विप्लव विषय उद्धृत। एठारे लेखक मनीषक दाउरू गंगेई पक्षी किपरि माछ तो दूरर कथा कुजी गेंडा मध्य खाइबाकू पाउ नाही ताहा वर्णना करिसंती। हलदी बसंत बसा को बुढ़ा माकड़ भांगी देउथिबारु बणर पक्षी माने ता विपद समय ता पाखरे छिड़ा हेउनाहांती। डामरा काऊ परे गंगेई पक्षी सेठारे आसी पहुँची। काऊ गंगेई को कहिला जे गड़िया पोखरी सुखी आसिलाणी तेणु माछ भल मिलुथिबो। मात्र गंगेई संगे संगे उत्तर देला जे मनीषक पेट को किछि अंटु नाही। सेमानक दाउरू गड़िया पोखरी रे कुजी गेंडाटीए भी मिलू नाही। पक्षी मानकर वक्तव्य माध्यम लेखक वास्तव चित्र को उपस्थापन करिसंती। तापरे ग नंबर आमे हेलु शिल्पी समग्र वसुधा आमर जन्मभूमि आमे काहाकू पर भाबु नाहु समस्ते आमर निजर। तो एटा लिखिब उत्तर कौन ना आमे डड आमर निजर। उक्त गद्यांशटी अष्टम श्रेणी साहित्य सुरभि पुस्तकर विहंग विप्लव विषय आनीत। एठारे लेखक बगर अपवादरे हलदी बसंत दुखित होई जहा कहितिला ताहा प्रकाश करिसंती। काऊ बड़ पाटिरे हलदी बसंतर दुर्दशा विषय समस्त को कहूथिबारु बग सही न पारी कहिला जे हलदी बसंत कोइली प्रभृति शिल्पी पक्षी मानक पाई तार तिले हेले दया नाही। कारण एमाने हेले विदेशी एमाने जन्मभूमिर खरा वर्षा शीत सह्य करती नहीं। बसंत ऋतु आसिले नाना ढंग देखा दियंती। जन्मभूमि प्रति एमानकर मोह नाही। बगर अपवादरे खूब दुखित होई हलदी बसंत प्रकाश करिछि जे से हेउछि शिल्पी पक्षी। समग्र पृथ्वी को से जन्मभूमि मने करे समस्ते ता निजर से काहारी को पर मने करे नाही। लेखक एठारे हलदी बसंतर मधुर स्वभाव और बगर क्षुद्र तथा अहंकारी स्वभावर वर्णना करिसंती। तो तापर देख रही भावी चिंती उत्तर देबा। तो क नंबर प्रश्न रही हलदी बसंत दुखरे काहींकी कांदी पकाइला। तार उत्तर लिखिब पुरुष हलदी बसंत पहुँची खबर देला जे आखपाखरे बसा बांधिबाकू केउठी हेले गछ खाली नाही। अन्य चढ़ई मान सबु गछरे बसा बांधि अंटा देलेणी। एणे निया गिला
ବୁଢ଼ା ମାଙ୍କଡ଼ ବାରମ୍ବାର ସେମାନଙ୍କର ବସା ଭାଙ୍ଗି ଦେଉଛି। ବସନ୍ତ ଋତୁ ବି ଅଳ୍ପ କିଛି ଦିନ ମଧ୍ୟରେ ଚାଲିଯିବ। ଏହିସବୁ ଚିନ୍ତାରେ ମା ହଳଦୀ ବସନ୍ତ ଦୁଃଖରେ କାନ୍ଦି ପକାଇଲା। ଖ ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, କୂଅମାନେ କିପରି ଅନ୍ୟାୟର ପ୍ରତିରୋଧ କରନ୍ତି? ତ ଏହାର ଉତ୍ତର ଲେଖିବ, କୂଆମାନଙ୍କୁ କେହି ଖରାପ ବ୍ୟବହାର କଲେ ସେମାନେ ତାକୁ ଥଣ୍ଟରେ ଖୁମ୍ପି ଆଉ ନଖରେ ବିଦାରି ଅସ୍ତବ୍ୟସ୍ତ କରିଦିଅନ୍ତି। ସର୍ବସାଧାରଣ ରାସ୍ତା ଉପରେ ସମସ୍ତେ ମିଶି ବଡ଼ ପାଟିରେ ତାକୁ ଗାଳି ଦିଅନ୍ତି, ତାର ଇଜ୍ଜତ ମହତ ସାରି ଦିଅନ୍ତି। ଗ ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ଗଙ୍ଗେଇ କେଉଁ ପରିବେଶ ଦେଖି ହଳଦୀ ବସନ୍ତକୁ ଗୀତ ଗାଇବାକୁ କହିଲା? ତ ଏହାର ଉତ୍ତର ଲେଖିବ, ପରିବେଶର ଚାରିଆଡ଼େ ବିଭିନ୍ନ ରଙ୍ଗର ଫୁଲ ଓ କୋଳି ଆଉ ସୁନ୍ଦର ପବନ ଥିଲା। ତେଣୁ ଗଙ୍ଗେଇ ଏହି ପରିବେଶ ଦେଖି ହଳଦୀ ବସନ୍ତକୁ ଗୀତ ଗାଇବାକୁ କହିଲା। ଘ ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ବିଦେଶୀ ଚଢ଼େଇମାନଙ୍କ ପ୍ରତି ବଗର କେଉଁ ଧାରଣା ଥିଲା? ତ ଏହାର ଉତ୍ତର ଲେଖିବ, ବିଦେଶୀ ଚଢ଼େଇମାନଙ୍କ ପ୍ରତି ବଗର ତିଳେ ହେଲେ ଦୟା ନଥିଲା। ଜନ୍ମଭୂମି ପ୍ରତି ଏମାନଙ୍କର ମମତା ନାହିଁ ବୋଲି ବଗ ମନେ କରୁଥିଲା। ଓ ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, କଜଳପାତିକୁ ଚଢ଼େଇମାନେ ଭୟ ଓ ଶ୍ରଦ୍ଧା କରିବାର କାରଣ କ'ଣ? ତ ଏହାର ଉତ୍ତର ଲେଖିବ, କଜଳପାତି ପକ୍ଷୀ ସମାଜରେ ମଧ୍ୟସ୍ଥତା କାମ କରେ। ଭଲ ଲୋକ କରି କରିଆ ମେଣ୍ଟାଏ। ଭଲରେ ନ ମେଣ୍ଟିଲେ କଜଳପାତି ନିଜର ଶକ୍ତି ଖଟାଇବାକୁ ବି ଭୁଲେ ନାହିଁ। ତା ଟାଣୁଆ ମୁନିଆ ଥଣ୍ଟରେ ସେ ଛେଳି, ମେଣ୍ଢା, ଗୋରୁ ଗାଈଙ୍କ ପିଠିକି ହାଣି ଖଣ୍ଡିଆ କରିଦିଏ। ତେଣୁ ପକ୍ଷୀମାନେ ତାକୁ ଶ୍ରଦ୍ଧା ଓ ଭୟ କରନ୍ତି। ଚ ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ସେହି ବଣରେ ଭାଲୁକୁ କାହିଁକି ରାଜା କରାଯାଇଥିଲା? ତ ଏହାର ଉତ୍ତର ଲେଖିବ, ସେହି ବଣରେ ସିଂହ, ବାଘ, ହାତୀ ନଥିବାରୁ ସମସ୍ତେ ମିଳିମିଶି ଭାଲୁକୁ ରାଜା କରିଥିଲେ। ସମସ୍ତଙ୍କ ସମର୍ଥନ ପାଇଁ ଭାଲୁ ନିରଙ୍କୁଶ ଶାସନ କାର୍ଯ୍ୟ ଚଳାଉଥିଲା। 6 ନମ୍ବର, ପ୍ରଥମେ ରାଜାଙ୍କର କେଉଁ ରାୟ ଶୁଣି ପକ୍ଷୀମାନେ ଆନନ୍ଦରେ ବୋବେଇ ଉଠିଲେ? ତାର ଉତ୍ତର ଲେଖିବ, ହଳଦୀ ବସନ୍ତ ପାଇଁ କାଉ ଓକିଲାତି କରି ପ୍ରମାଣ କରିଦେଲା ଯେ ମାଙ୍କଡ଼ ଦୋଷୀ। କାଉର ଯୁକ୍ତିକୁ ହୃଦୟଙ୍ଗମ କରି ରାଜା ରାୟ ଦେଲେ ଯେ ବିନା ଦୋଷରେ ବାରମ୍ବାର ହଳଦୀ ବସନ୍ତର ବସା ଭାଙ୍ଗିଥିବାରୁ ବୁଢ଼ା ମାଙ୍କଡ଼ ଦୋଷୀ, ତାକୁ କଠିନ ଦଣ୍ଡ ଦିଆଯିବ। ରାଜାଙ୍କର ଏହି ରାୟ ଶୁଣି ଚଢ଼େଇମାନେ ଆନନ୍ଦରେ ବୋବେଇ ଉଠିଲେ। ଜ ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, କେଉଁଥିପାଇଁ ରାଜା ଦେଇଥିବା ରାୟକୁ ପୁଣି ବଦଳାଇ ଦେଲେ? ତାର ଉତ୍ତର ଲେଖିବ, ରାଜାଙ୍କ ରାୟ ଶୁଣି ମାଙ୍କଡ଼ ହାତ ଯୋଡ଼ି କହିଲା, ଧର୍ମାବତାର, ଆପଣ କେବଳ ଆଗକୁ ଚାହିଁ ବିଚାର କରିଛନ୍ତି, ଟିକିଏ ପଛକୁ ଚାହିଁ ବିଚାର କରନ୍ତୁ। କାରଣ ଆଗ ପଛକୁ ଚାହିଁ ବିଚାର ନ କଲେ ବିଚାର ଏକତରଫା ହୋଇଯିବାର ଆଶଙ୍କା ରହିଛି। ରାଜା ପଛକୁ ଚାହିଁ ଦେଖିଲେ ସିଂହାସନ ପଛରେ ଗୋଟେ ବିଶାଳ ପାଚିଲା ପଣସ ଥୁଆ ହୋଇଛି। ତାକୁ ଦେଖି ରାଜା ଲୋଭରେ ଦେଇଥିବା ରାୟକୁ। ଝ ନମ୍ବର, ଘରଚଟିଆ ରାଜଦରବାରର ସମସ୍ତ ଖବର କିପରି ଜାଣିପାରୁଥିଲା? ତ ଏହାର ଉତ୍ତର ଲେଖିବ, ଘରଚଟିଆ ରାଜାଙ୍କ ସିଂହାସନ ପଛ କାନ୍ଥ କୁରାରେ ବସା କରିଥିଲା। ତେଣୁ ରାଜା ଦରବାରର ସମସ୍ତ ଖବର ଜାଣିପାରୁଥିଲା। ତାପରେ ନିୟ ନମ୍ବର, ଏହି ଗପରେ କାହାର ଚରିତ୍ର ତୁମକୁ ବେଶୀ ଭଲ ଲାଗୁଛି? ତ ଏହାର ଉତ୍ତର ଲେଖିବ, ଏହି ଗଳ୍ପରେ କାଉର ଚରିତ୍ର ମୋତେ ବେଶୀ ଭଲ ଲାଗୁଛି। ତାପରେ ଟ ନମ୍ବର, ଚଢ଼େଇମାନେ ରାଜାଙ୍କ ଅନ୍ୟାୟ କାର୍ଯ୍ୟ ଜାଣିପାରି କ'ଣ କରିବାକୁ ସ୍ଥିର କଲେ? ତ ଏହାର ଉତ୍ତର ଲେଖିବ, ବଣର ଚଢ଼େଇମାନେ ରାଜାଙ୍କ ଅନ୍ୟାୟ କାର୍ଯ୍ୟ ଜାଣିପାରି ଏକାଠି ହେଲେ ଓ ସ୍ଥିର କଲେ ଯେ ସମସ୍ତେ ମିଶି ଏଭଳି ଲାଞ୍ଚୁଆ ରାଜା ଓ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ଆକ୍ରମଣ କରିବେ ଓ ସିଂହାସନରୁ ତଡ଼ିଦେବେ। ଠ ନମ୍ବର, ବିହଙ୍ଗ ବିପ୍ଳବ ଗଳ୍ପରୁ କେଉଁ ଶିକ୍ଷା ମିଳିଲା? ତାର ଉତ୍ତର ଲେଖିବ, ଶାସକମାନେ ଲୋଭର ବଶବର୍ତ୍ତୀ ହୋଇ ଏକତରଫା ବିଚାର କରିଥାନ୍ତି। ଯିଏ ଯେତେ ଦୁର୍ବଳ ହେଲେ ମଧ୍ୟ ସମସ୍ତେ ଏକତ୍ରିତ ହୋଇ ଅନ୍ୟାୟର ବିରୋଧ କଲେ ଆଧିପତ୍ୟ ବିସ୍ତାର କରିଥିବା ଶକ୍ତିଶାଳୀ ବ୍ୟକ୍ତିର ମଧ୍ୟ ପତନ ହୋଇଥାଏ। ଗଳ୍ପରୁ ଆମକୁ ଏହି ଶିକ୍ଷା ମିଳିଲା। ତ ତାପରେ ଦେଖ ଅନୁମାନ ଓ କଳ୍ପନା। ତ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ଆଲୋଚନା ତୁମମାନେ କରିବ। 1 ନମ୍ବର ହେଇଛି, ହଳଦୀ ବସନ୍ତ ତୁମ ଘର
ରାଜା ତାଜା ଉପରେ ବସା ବାନ୍ଧିଥିଲେ ତୁମେ କ'ଣ କରିଥାନ୍ତ? ତ ଏହାର ଉତ୍ତର ଲେଖିବ ହଳଦୀ ବସନ୍ତ ଆମ ଘର ତାଜା ଉପରେ ବସା ବାନ୍ଧିଥିଲେ ମୁଁ ଏହାକୁ ଭାଙ୍ଗି ନଥାନ୍ତି। ଘରର ବଡ଼ ଓ ସାନମାନଙ୍କୁ ଏହାକୁ ନ ଭାଙ୍ଗିବାକୁ ମଧ୍ୟ ବୁଝାଇଥାନ୍ତି। କିଛି ଦିନ ପାଇଁ ସେମାନେ ହୁଏତ କାଠି ଡାଳ ଘାସ ପକାଇବେ, ମାତ୍ର ସେମାନଙ୍କର ଛୁଆମାନେ ବଡ଼ ହେଲେ ସେମାନେ ଉଡ଼ି ପଳାଇବେ। 2 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ବୁଢ଼ା ମାଙ୍କଡ଼ ଦୁଷ୍ଟ ଓ ଗର୍ବୀ ହୋଇନଥିଲେ କ'ଣ ଭଲ ହୋଇଥାନ୍ତା? ତାର ଉତ୍ତର ଲେଖିବ ବୁଢ଼ା ମାଙ୍କଡ଼ ଦୁଷ୍ଟ ଓ ଗର୍ବୀ ହୋଇନଥିଲେ ସେ ହଳଦୀ ବସନ୍ତ ବସା ଭାଙ୍ଗି ନଥାନ୍ତା। ଫଳରେ ମା ହଳଦୀ ବସନ୍ତ ସେହି ବସାରେ ଅଣ୍ଡା ଦେଇଥାନ୍ତା ଆଉ ସେଥିରୁ ଛୁଆ ଫୁଟିଥାନ୍ତା। ବୁଦାମାନଙ୍କରୁ ପାଚି ଲାଲ ଟହ ଟହ କରୁଥିବା କୋଳି ସବୁ ମା ହଳଦୀ ବସନ୍ତ ସଂଗ୍ରହ କରି ଆଣି ସେମାନଙ୍କୁ କୁନି କୁନି ଥଣ୍ଟରେ ଆଧାର ଦେଇଥାନ୍ତା। ଛୁଆ ସବୁ ଚଞ୍ଚଳ ଚଞ୍ଚଳ ବଢ଼ିଯାଇଥାନ୍ତେ। 3 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ଗାଡ଼ିଆ ପୋଖରୀର କେଉଁ ପରିସ୍ଥିତିରେ ଗଙ୍ଗେଇର କଚେବାର ହୋଇପାରିଥାନ୍ତା? ତାର ଉତ୍ତର ଲେଖିବ ଗାଡ଼ିଆ ପୋଖରୀ ଶୁଖି ଆସିଲାଣି, ମଣିଷମାନେ ଯଦି ସେଥିରୁ ମାଛ ନ ଧରନ୍ତେ ତାହେଲେ ଗଙ୍ଗେଇକୁ ମାଛ ଦିଟା ଭଲ ମିଳନ୍ତା। ଏହିପରି ପରିସ୍ଥିତିରେ ଗଙ୍ଗେଇର କଚେବାର ହୋଇପାରିଥାନ୍ତା। 4 ନମ୍ବର, ବିଦେଶୀମାନେ ତୁମର ଅତିଥି ହେଲେ ତୁମେ ତାଙ୍କ ପ୍ରତି କିପରି ବ୍ୟବହାର ପ୍ରଦର୍ଶନ କରିବ? ତାର ଉତ୍ତର ଲେଖିବ ବିଦେଶୀମାନେ ଆମର ଅତିଥି ହେଲେ ଆମେ ତାଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ସ୍ୱାଗତ କରିବୁ, କାରଣ ସମଗ୍ର ପୃଥିବୀ ହେଉଛି ଆମର ଜନ୍ମଭୂମି। ଆମେ କାହାରିକୁ ପର ମନେ କରିବା ଉଚିତ ନୁହଁ। ସମସ୍ତଙ୍କୁ କୋଳାଗ୍ରତ କରିବା ଆମ ସଂସ୍କୃତିର ପରିଚାୟକ। ଯେଉଁମାନେ ବିଦେଶକୁ ସ୍ୱାଗତ କରନ୍ତି ନାହିଁ ସେମାନେ କ୍ଷୁଦ୍ରମନା। ହୃଦୟରେ ବିଶାଳତାର ଭାବନା ରହିଲେ ଅସହିଷ୍ଣୁ ଭାବ ଆପେ ଆପେ ଦୂର ହୋଇଯାଏ। 5 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ବଗର କି ସ୍ୱଭାବ ହୋଇଥିଲେ ତାକୁ ସବୁ ଚଢ଼େଇ ଆଦର କରିଥାନ୍ତେ? ତାର ଉତ୍ତର ଲେଖିବ ବଗର ଯଦି କଳା ଗୋରା ଭେଦଭାବ ନଥାନ୍ତା ଓ ବିପଦ ବେଳେ ପଡ଼ୋଶୀମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତା ତାହେଲେ ତାକୁ ସବୁ ଚଢ଼େଇ ଆଦର କରିଥାନ୍ତେ। ବଗର ଚରିତ୍ର ହେଉଛି ସେ ମସ୍ତ ବଡ଼ ଠକ, ସ୍ୱାର୍ଥପର, ଅହଙ୍କାରୀ। ଯଦି ସେ ତା ଚରିତ୍ରକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରନ୍ତା ତାହେଲେ ଅନ୍ୟମାନେ ତାକୁ ଆଦର କରନ୍ତେ। 6 ନମ୍ବର, ଭାଲୁ ରାଜା ଲାଞ୍ଚୁଆ ହୋଇନଥିଲେ ସେ କି ପ୍ରକାର ବିଚାର କରିଥାନ୍ତା? ତାର ଉତ୍ତର ଲେଖିବ ଭାଲୁ ରାଜା ଲାଞ୍ଚୁଆ ହୋଇନଥିଲେ କାଉର ଓକିଲାତିକୁ ଗ୍ରହଣ କରି ନ୍ୟାୟ ବିଚାର କରିଥାନ୍ତେ। ମାଙ୍କଡ଼କୁ ଦୋଷୀ କରି ତାକୁ କଠିନ ଦଣ୍ଡ ଦେବାର ବ୍ୟବସ୍ଥା କରିଥାନ୍ତେ। 7 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ଶାସକ ଯଦି ନ୍ୟାୟୋଚିତ ବିଚାର ନ କରେ ତେବେ ରାଜ୍ୟରେ କେଉଁ ପରିସ୍ଥିତି ସୃଷ୍ଟି ହେବ? ତାର ଉତ୍ତର ଲେଖିବ ଶାସକ ଯଦି ନ୍ୟାୟୋଚିତ ବିଚାର ନ କରେ ତେବେ ରାଜ୍ୟରେ ବିଶୃଙ୍ଖଳା ଦେଖାଦେବ। ସରଳ ପ୍ରଜାମାନେ ବିଦ୍ରୋହ କରିବେ ଓ ରାଜାଙ୍କୁ ସିଂହାସନରୁ ତଡ଼ି ଦେବେ। 8 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ଘରଚଟିଆ ଯଦି ରାଜାଙ୍କ ସିଂହାସନ ପଛରେ ପାଚିଲା ପଣସ ଦେଖି ନଥାନ୍ତା ତେବେ କ'ଣ ହୋଇଥାନ୍ତା? ତାର ଉତ୍ତର ଲେଖିବ ଘରଚଟିଆ ଯଦି ରାଜାଙ୍କ ସିଂହାସନ ପଛରେ ପାଚିଲା ପଣସଟିକୁ ଦେଖି ନଥାନ୍ତା ତାହେଲେ ପକ୍ଷୀମାନେ ଭଲ୍ଲୁକ ମହାରାଜାଙ୍କ ଲାଞ୍ଚଖିଆ ପ୍ରସଙ୍ଗ ଜାଣିପାରି ନଥାନ୍ତେ। ସେମାନେ ନିରାଶ ଓ ନିରୁପାୟ ହୋଇ ନୀରବରେ ଅନ୍ୟାୟକୁ ମୁଣ୍ଡପାତି ସହିଯାଇଥାନ୍ତେ। 9 ନମ୍ବର ପ୍ରଶ୍ନ, ବିହଙ୍ଗ ବିପ୍ଳବ ସଫଳ ହେବା ପରେ ବଣମୂଳକର ଶାସନ କ୍ଷେତ୍ରରେ କେଉଁ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିଥିବ? ତାର ଉତ୍ତର ଲେଖିବ ବିହଙ୍ଗ ବିପ୍ଳବ ସଫଳ ହେବା ପରେ ଲାଞ୍ଚୁଆ ଭଲ୍ଲୁକ ରାଜ ଓ ଶୃଗାଳ ମନ୍ତ୍ରୀ ଶାସନରୁ ହଟିଯାଇଥିବେ। ତାଙ୍କ ସ୍ଥାନରେ ପକ୍ଷୀମାନେ ନୂତନ ଶାସନକର୍ତ୍ତା ଓ ମନ୍ତ୍ରୀ ନିଯୁକ୍ତ କରିଥିବେ। ହେଲା, ତାପରେ ଏଟା ରହିଛି ତୁମର ଅଭିନୟ, ଏଗୁଡ଼ିକ ତୁମେ ପଢ଼ିବ। ଠିକ୍ ଅଛି, ତ ତାପରେ ଦେଖ ବଦଳି ଯାଉଥିବା ଗପ ଗୋଟେ ଅଛି। ତ ବୁଢ଼ା ମାଙ୍କଡ଼ କଜଳପାତିର ପ୍ରସ୍ତାବକୁ ମାନି ନେଇଥିଲେ। ଗପଟି କେଉଁ ମୋଡ଼ ନେଇ ଲେଖାଯାଇ ପାରିଥାନ୍ତା ତାକୁ ଚିନ୍ତା କରି ନିଜେ ତୁମମାନେ ଲେଖିବ। ହେଲା, ଠିକ୍ ଅଛି, ତାର ଉତ୍ତର ମୁଁ ତୁମମାନଙ୍କୁ ସ୍କ୍ରିନଶଟ୍ ଲଗାଇଦେବି, ତୁମମାନେ ଲେଖିନେବ। ତ ତାପରେ ଦେଖ ଶବ୍ଦର ଠିକ୍ ବନାନ। 1 ନମ୍ବର ରହିଛି ନିମ୍ନଲିଖିତ ଶବ୍ଦମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଠିକ୍ ଶବ୍ଦରେ ଗୋଲ ବୁଲାଇ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ କରିବା।
करे रही दुरावस्था दूरवस्था दूरवस्था। तो एमानक मध्यर ठीक शब्दटा होची तो दरे हर्ष उकारे र बस्ता तो लास्टटा। तापर ख नंबर ठीक शब्दटी होची शिरोधार्य तो एटा हम तालबेसरे हसेकारे रे ओकारे धार्य तो प्रथम हबार सठिक बनान। ग नंबर सठिक बनान हेब भर्छना तो एटार सठिक बनान हम कौटा ना मझीटा। घ नंबर सठिक बनान हम अस्तव्यस्त तो प्रथमटा हम सठिक बनान। तब ओ नंबर सठिक बनान हम दुर्दशा तो यहाँ प्रथमटा हम दरे हर्षकारे। तो तापर 2 नंबर तो 2 नंबर रही देख विशेष्य विशेषणर मेल। ये जो लिखाई बुढ़ा माकड़ तो माकड़ हूँ विशेष्य पद तो बुढ़ाटा हूँ तार कौन विशेषण तो कुनी कुनी हूँ विशेषण थंटटा हूँ कौन विशेष्य। तो से भाई तुम मैंने अनेक लिख विशेष्य और विशेषण माने विशेषण पद थी विशेष पद थी लिख तो मुझे केतटा उत्तर लिखि दूसरी तुम मैंने लिखिदेव। तो मिठा पाचिला कोड़ी मन मताणिया स्वर धार्मिक व्यक्ति मधुर गला गौआ माकड़ कठिन दंड पाचिला पणस ठीक अच्छे एगुड़िक भर तुम मैंने केतटा लिखि नब। तो ये जो दुई दुईटी शब्द जो वाक्यटी होती तो प्रथमटी हूँ कौन विशेषण पद और द्वितीय जोटा रही जो शब्दटी से हूँ विशेष्य पद। तो तापर देख तो ये जो कहबार ढंग रही तो बुढ़ा माकड़ मंत्री को हाथ कर सिंहासन पछपटे गोटे पाचिला पणस लांच स्वरूप रखी देइथिला। तो हाथ करिवार अर्थ कौन ना निज पक्ष को आनिबा। तो से भली जो दुई रही छाई माड़ी नाही अर्थ तार अर्थ हूँ कौन पाख को जाए नहीं ठीक अच्छे। तो पुनश्च हाथ करवा रूढ़ी पड़ी आउ केतोटी रूढ़ी है तो ना करवा चलू करवा हाथ करवा तिल को ताल करवा। तो यही रूढ़ी गुड़ी को वाक्य व्यवहार करी सांग मान को शुणाइबा और लिखिबा। तो ना करार अर्थ कौन ना सुनाम अर्जन करवा। तो जदि वाक्य भी लिखिब उत्कलमणि गोपबंधु बन्या पीड़ितों सेवा करी भारतर ना करथिले। तापर चलू करवा तो चलू करार अर्थ कौन ना सबु शेष करदबा। पिता मृत्यु पर पुत्र तांको समस्त संपत्ति को अल्प दिन रे चलू करदेला। तापर हाथ करवा तो हाथ करार अर्थ निज पक्ष को नेबा। राजनैतिक दल गुड़िक अर्थ बल निर्वाचित प्रतिनिधि को हाथ करुछंती। तापर तिल को ताल करवा तार अर्थ छोट कथा को बड़ करी कहिबा। समाज रे तिल को ताल करुथिबा व्यक्ति मानकर अभाव नाही ठीक अच्छे। तो युड़िक तुम समस्त प्रश्न उत्तर गुड़िक विहंग विप्लव गल्पर। तो जदि तुमको भिडियोटी भल लगी थाए तो तुम मैंने भिडियोटी को लाइक करिवो एवं एई भिडियोटी को तुम मानक सांग मान सहित शेयर करिवो ठीक अच्छे। और जदि भी तुम किसी क्वेश्चन रही थाए तुम मैंने कमेंट सेक्शन में कहि पार।